बेहाया बड़ा मर बहुत बड़ा भाई। देखो बूढ़ा भैया उन्हें गोइल बड़ा आज देखो उनके चलते तो पिटैला। हां देख लियो कोई के उन्हें गोइल बड़े अपन देख ले इशारा क के पिटवैले हैं। हां हां बदला बद जी जी हां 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 तो तनी आई तनी 5 मिनट हमनी के तनी प्रसंग पछे कहानी बाबा यह धरती पर देखी नु मलिका ऐसा ही तनी 5 मिनट शांति बना के बैठो तो तनी नया हम कुछ सुनाए बरवा सबके। यह धरती पर जब जब अभिमान भइल जेकरा जेकरा अभिमान भइल बा अब भगवान ओकर अभिमानवे के आहार क गइल। कहानी के भाव का लागत हम अरे कहानी कहानी अरे कहानी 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 अरे कहानी हे बबुआ अरे तने ध्यान दे के सुन एक दिन अर्जुन के मन में अभिमान हो गई कि हे भगवान श्री कृष्ण ये धरती पर हमरा जैसन भक्त राउर केहू नहीं है। भगवान कहनी कि अर्जुन भक्त बनता तारा के हमरा देखावे के बड़ी मनवा में सोचली कि अर्जुन के अभिमान हो गइल बा ओ जब होइल तक का भइल बबुआ तो एक दिन श्री कृष्ण से अर्जुन कहा अभिमान में अब मेरे जैसा भक्त न कोई है इस जहान में। श्री कृष्ण बोले हैं अर्जुन भक्त बनते हो बड़े अब तेरे जैसे भक्त कितने इस जहां में है। भगवान श्री कृष्ण मन में सोचनी क्या रे बुझाता कि अर्जुन के अभिमान हो गइल बा आ इनकर अभिमान हमरा तोरे के पड़ी। कहनी कि अर्जुन एगो काम करो हमरा साथे तू एक जगह चलो कहवा छपरा के धरती गांव के नाम डोरीगंज मोरध्वज राजा के दरबार में चलल आ देखी नु भगवान श्री कृष्ण आइए महाराज के बोला के भगवान श्री कृष्ण और अर्जुन साधु के भेष बना दिहल आ शेर के भेष महाराज के बना दिहल आ चलत लो तक कहां बबुआ ए जे तनी बढ़ जाई संजू बघेल के भाव लागत बबुआ अरे तो श्री कृष्ण और अर्जुन साधु बनले अरे जब भक्ति हले बाघ बना अरे डोरी गज में चल दिहले अरे राजा मोरध्वज के दरबार डोरी गज में चल राजा मोरध्वज के दरबार में जाता रहे जाके वो हवा जाजे चले राजा के जयकार लगा हर्षित भइल मोरध्वज राजा अरे साधु के कइले हर्षित भइल अरे साधु के कइले दंड प्रणाम हर्षित भइल जब राजा के दरबार में साधु के भेष बना के भगवान श्री कृष्ण अर्जुन ये महाराज शेर बनल बड़े आ जब दरबार में गनी सब है एने मोरध्वज राजा जब देखले कि हमरा दरवाजा पे साधु लोग के आगमन भइल बा चरनिया पकड़ के लगले धोवे सेवा सत्कार कहता ए बबुआ सेवा सत्कार कइले आ कहले कि ये सरकार रउआ जब आइए गइल बानी त हमरा दरबार में आइल बानी हमरा इच्छा बा कि हमरा के रउआ सब भोजन बताई आहा ए जा
राजा जब सुनवले इतना बात ए जब भाव का लगता आरे बाघल के पहुंचल बाड़े भगवान कहनी कि हे राजा हमनी के भोजन करावे के बाद तो हमनी के अन्न से कोनो मतलब नहीं हमार सिंह अन्न ना खास हमार सिंह आदमी के मांस खा ले अगर तहरा खिलावे के बाद तो सुना हमरा से तब बाघल के पहुंचल बाड़े अरे राजा के भावानमा अरे तब मांगता रे उनु करला ललवा एरा हे राजा अगर तहरा खिलावे के बा हमनी के भोजन करावे के बा तो सुनो बाघल के पहुंचल बाड़े राजा के भवानमा मंगता रे उनु करला ललवा राजा इतने नहीं अगर हमार सिंह अगर भोजन करे है तो तहरा एगो लड़का बाड़े राजा रानी दोनों जन प्राणी मिल के अपना लड़का के अपने हाथ से चीरो बनावो या भोजन करावो इतने ना राजा रानी चीरो लो प्रसंग पर बहुत बहुत रुपया पुरस्कार नाम तो नहीं बता दी राजेश पटेल जी कथा प्रसंग पर बहुत बहुत रुपया पुरस्कार नारायण जी ने बनौले राजा रानी चीरो बेटा के तलवा सिंह हमर कोरी है तलवा एरा भगवान कहली कि हे राजा अगर तहरा भोजन करावे के बाद तो अपना ही लड़का के अपना हाथे दोनों प्राणी मिल के चीरा लो भोजन बनावा लो तब हमार सिंह भोजन करी जब इतना बात राजा सुनले ए जब भाव का लगता तो हिल उठा इंद्रलोक धरती भी थरराने लगी गम के बादल छा गए बिजली भी खड़खाने लगी राजा गईले महल में अपना सारा रानी से वृत्तांत बतौले कहले कि साधु बाबा लोग आइल बा दरबार में अब कहता लोग अगर हमनी के भोजन करब जा तो अपना ही हाथ है अपना बेटा के चीर के बना के हमनी के लगे ले आइबो तबे हमनी के भोजन रानी कहली आकि धर्म जो होगा सही खबर लेंगे वही एक पुत्र चीर कर लाखों को देंगे वही रानी कहली कि हे सरकार तनिक देर मत करी अगर हमनी के धर्म सही होई तनी चुप रह 2 मिनट प्रसंग बिगड़ता यही जी बड़ा अभी तू हां तन प्रसंग चुप रह तो फिर चुप रह फिर पिटा जीबे ए मलिका
रानी तनिक देर ना कली कली कि अगर हमनी के धर्म सही रही एगो पुत्र के पूछता हमनी के लाखों करोड़ों पुत्र मिले। राजा रानी तनिक दुख मन नहीं खे अपना बेटा के पुकारता लो आ कहता लो कि बेटा अरे बेटा हो बेटा हम तो हके बुलाई अरे बेटा हो बेटा हम तो हके बुलाई बेटा हो बेटा तो हके बुलाई जल्दी से अब बेटा जल्दी से अब बेटा बांध के खियाई बेटा देरी मत करो अरे बेटा हो बेटा हम तो हके बोला अच्छा पिंटू प्रसाद जी बहुत बहुत रुपया पुरस्कार हो लैदारी के मेरा हो गइल बा ए मलिका बेटा जब आइले सारा वृत्तांत बताओ लोग के साधु बाबा आइल बाने एगो बाघ लेके आइल बानी आ कहतन कि अपना बेटा के राजा रानी दोनों प्राणी मिल के आ चीरो लो भोजन बनावलो उतना ही ना साधु बाबा के आदेश बा कि राजा रानी दोनों प्राणी मिल के हमनी के साथे भोजन भी हंस हंस को करो आ सुनो अगर तहलो के लड़का चिराग भर में राजा रानी अगर बेटा अगर तीनों प्राणी के अगर आंख से आंसू अगर आ जाई तो हमार सिंह भोजन ना करे। ए महाराज जब भाव का लगा तो राजा पुत्र को बुला कर सारा हाल कह दिए अब पुत्र बोला है पिताजी अब दिल से मैं तो इसलिए राजा रानी लड़का के सुता के आरा लगा के चीरता लो आ कहत लो कि बा अरे कहाए रे विधाता ई का अरे कोइला भलाई एगो बड़े पुत्र दिहले अरे एगो बड़े पुत्र बनी है। ए महाराज आरा लगा के दोनों प्राणी चीरता लो आई ने कहता लो का आकी हाय रे विधाता ई कैसन विधाता हाय रे विधाता तो कैसन विधाता एक बार पुत्र बनी है एक बार पुत्र बनी है सिंह के भोजनावा अरे तो हाय रे विधाता तो कैसन विधाता आरा लगा के चीरता लो आ तब तक ले लड़का के बाया आंख से जब आंसू गिरता साधु बाबा कहले कि खबरदार पहले ही कहले रहनी हो आज तहलो तीनों प्राणी अगर आंख से आंसू आ जाए तो हमार सिंह भोजन ना करी। लड़का के जब आंख से आंसू गिरे लगा
लड़का कहले कि हे सरकार ये सरकार हम एक खातिर नहीं खिरो आ कि हमारा शरीर पर आरा चलता हम एक खातिर हमरा आंख से आंसू गिर गइल हो कि बड़ भागी हमार दहिना अंग बा जे रोवा सबके कामे आ गइल कैसन है बाया अंग के बा आज एकरा के केहू पूछते साधु बाबा के ई आदेश रहे भगवान के आदेश रहे आ कि अगर अंग लेइबो त अपना बेटा के दहिने अंग लेइबो ए महाराज जब भोजन बन गई साधु लोग कहल के सुनो 3 गो थाली नहीं ले आवे के बाद तो 5 गो थाली ले आवो आ 5 थाली लिया के आ राजा रानी दोनों प्राणी मिल के हंस हंस के भोजन करत अहे राजा अगर हमनी के पानी पियावे के बा तो तू लोग पानी ना पियइबो जौन लड़कवा मरी गइल बा ओकरे से पानी मंगा के पियइबो राजा सोचे लगले कि ई कौन विकट परीक्षा आ गइल एगो लड़का रहले ओहो मर गइले रब सबके भोजन करा देनी अब भोजन करवला के बाद उ मरल लड़का पानी कैसे ले साधु बाबा कहले कि राजा अपना दिल से पुकारत तो लड़का बा भाव का लगा आहा तब राजा मोर ध्वज बोला तारे अरे मधुरी बचनिया अरे आवया बेटा आवो अरे तो ले आवो पानिया आवया बेटा आवो ले आवो पानिया राजा मोर ध्वज बोला राजा मोर ध्वज बोला मधुरी बचनिया आवया बेटा आवो ले ले आवो आवया बेटा आवो ले ले आवो पानिया हमारा प्रधान जी के तरफ से हजारों हजार रुपया के पुरस्कार नारायण जी रुआ बनौले रहे राजा रानी कहता लोग के बबुआ बेटा के धर्म होला कहना के अपना से श्रेष्ठ के बतिया के ए बबुआ अपना से श्रेष्ठ के बतिया के कहल तिवारी बाबा कहल तिवारी बाबा अपना जुबानिया आवया बेटा आव ले ले आव ए महाराज बेटा के पुकारा तलो राजा रानी ए जे हमनी के स्वर्गीय फागू बाबा के भाव लागेला अरे तब बेटा बेटा कह पुकारा धर्म का दिल आ गया अब बेटा वहां लोटा में पानी लेकर आ गया अब मोर ध्वज के द्वार पर अर्जुन का टूटा घमंड जी राजा रानी साधु लोग दर्शन दिए भगवान अर्जुन के बुझा गई आज हमरो ले भक्त ए धरती पर भगवान के बहुत बहुत बाड़े तो दुनिया में घमंड करे के चाहिए तो बबुआ ऐसा चीज से करो जे तहार नाय बेरा पार लग जाओ ना हो बबुआ ना तो जी
तो चली प्रसंग हजार रुकता प्रेम से बोली श्री कृष्ण भगवान की जय। अब तनी तारा ठंडा